कलिंग सागर नीलांबु चिलिका उत्कल भुवनर केवल शोभार भंडार नुहे मोगल आक्रमण काल रे जगतरनाथ प्रभु जगन्नाथंकर थिला गुप्त आश्रय स्थल। नीलवसना चिलिका रानीर पाट धड़ी जे केते वीर रक्त रंजित घेरी रही पहाड़ बुकु जे केते ऐतिह्य गर्भित ताहार मुख साक्षी केवल इतिहास। जार इतिहास कहवाकू इतिहास भी बेले बेले नीरव रही जाए। ये से घंटशिला पहाड़ बुद्धदेव प्रिय अश्वकंटक जैन धर्मर घंटकर्ण महावीर स्मृति तीर्थ किंबा बाणपुर राजा पुराणर बाणासुर यही पहाड़र पत्थर को घंटी भाव व्यवहृत कराई सैन्य चालना करुवा किंबदंती स्मृति रोमांथन करे। मामू भणजा पहाड़ मामू बाणासुर और भणजा जमेश्वर मध्य घटी युद्धरू पाप पुण्यर प्रतिष्ठा करे। रावण सीता को अपहरण कर नेउथिबा काल रे सती सीता आखिर लोत खसी यही पहाड़ रे ही क्षुद्र पुष्करणी सृष्टि करथिला। किंबदंतीर सीतामा कुंड एठारे एबे भी रही। ये सी भालेरी पहाड़ जोठिकी सुदूर खंडगिरी आ उदयगिरी गुंफारू साधु सन्थ माने प्रवज्याव्रत पालन पाई पदप्रजरे पहुँचुथिले। गैरिक बसन परिधान करी एही चिलिका कूलरे जल तर्पण करुथिले। ये से दीपमुंडिया पहाड़ ऐतिह्य और संस्कृतिर एक महान स्मृतिपीठ। यही पहाड़ केवल प्रभु जगन्नाथ को गुप्त आश्रय दे नथिला, तार मुंडरे बृहत दीप जलाई प्राचीन कलिंग साधव पुओ आउ जलयात्री नाविकों राति दिग संकेत देबारे सहाय होइथिला। स्वर्गत पंडित गोदावरी मिश्र लेखनी रे जाई होई पड़ी बाणपुर एक किशोरी झील शाशुघर पारिकुदी गड़ को जाउथिबा समय रे चिलिकार दैवी दुर्विपाक अंतर्धान हो जाइछि। लोक माने कहती बाल्य विवाह पर शाशुघर जाउथिबा एई जाई ही माँ काली जाए। मणिमा गुआरी शुणा को आज्ञा हो। मणिमा सातगढ़र दल बेहेरा साधव चिलिका उपरांचल प्रजामंडली समस्ते उपस्थित केउ अभिप्राय नहीं जहाँ सब घटीगला चिलिका देखिए तो छमु। हाँ देखी प्रजाकुल एमती कौन धूस पाई प्रभु एमती कि सागुना बिलुआ आ कुकुर का आहार होथिबे एथि उपाय करूँ छमु। उपाय की उपाय की व्यवस्था करिबे एथि को राति नाविक मानक दीपमुंडिया मसर व्यवस्था कराइले। सतर्क सूचना पाई घंटीशिला घंटीनाद सृष्टि कराइले। आश्रय आ विश्राम पाई पारिकुदर विभिन्न स्थान रे आपण उपनिवेश स्थापन कले। छामु पाटना गठित कले नाविक मानकर असुविधा चिंता करी प्रभु आपण ए सब करथिले न। छामु चिलिका उपांचलर प्रजा मानक पाई आपण ए सब करथिले। मणिमा प्रजाकूल को चिलिकार महाविपत्ति उद्धार करने को आपण उपाय चिंता करंतु। साधव असंभव केबे नुह इसी संभव। धर्म अवतार मणिमा आपण चाहे सब संभव प्रभु। चिलिकार प्रलयनकारी कला रूप देखी समस्त समस्त प्रजाकूल धीवरकूल और मानव मानक मनरे आतंकीर छाया धन जन जीवन सब सब ध्वंस पाइब प्रभु। दल बेहरा मो राजा देवंशे अवश्य जन्म मोर किंतु नुहई देवता। राजा मानसिंह हरिचंदन मर्दराज भ्रमर बराय चलती प्रतिमा भुलाई दिंतुनि। छमु प्रजा मानकर यही दुख यही गुहारी को जणाई सातगढ़ दल बेहरा साधवकूल छामुक निकट को आसी प्रभु। यही देखु छामुक सम्मुख में बंकाड़गढ़ पालुरगढ़ कोकलगढ़ सातपड़ागढ़ रड़ांगगढ़ बलभद्रपुर गढ़ सबु गढ़ मानकर दल बेहरा उपस्थित अच्छा गुहारी शुणा हे मणिमा। छार मानव मुह
चिलिकार कराल प्रलय को प्रतिरोध करिवार की शक्ति कि पराभव अछि मोर। छामु तो साक्षात देवता, इच्छा कले असंभव कौन? तेबे राज्य रे केते प्रजा अकाले मृत्युवरण कले, केते मथारो सिंदूर लिभिगला, केते शिशु अनाथ होइगले, केते धन जन जीवन क्षति होइगला, राज्य रे शोकर लहरी खेलीगला। एथिपाई राजार हृदय कण व्यथित होउनी? तार आत्मा कण विलपी उठुनी? किंतु कौन हम जदि राजा पाखे तार प्रतिकार शक्ति था तेरे से कौन नीरव रुहंता? तेरे प्रजाकुल बंचिबे केमिति? जीवन जीविका पई चिलिका को भातांडी करिथिबा हजार हजार प्रजांकर गुहारी सुनिबा हेउ। धर्म अवतार राजा मानसी वंशरे कलंक न लागू, जस खेय न प्रभु। राज्यर महा विपदी काल प्रजार आपत्ति शुणवा हेउ। आपत्ति विचार्य अवश्य। कुह साधव, कुह दल बेहरा, दैवी दुर्विपाक प्रतिरोध करिवार शक्ति नाही राजा मानसिंहर, नाही समग्र मानव जातिर। दैवी शक्ति एकमात्र शक्ति रोकिबाकु चिलिकार कराल रूप। सत्य सत्य प्रभु, साक्षात देवता उपाय चिलिका प्रभु। सबू तारी इच्छा। माँ, माँ, हे जगत तारिणी माँ भगवती, तोरी करुणारु पारिकुद राजा मानसिंह धर्म अवतार हो पारिछि। जहा करिछि, जहा करूछि सब तोरी आज्ञा रे, जहा सब घटुछि तो इच्छा रे माँ। कह माँ, आज मो राज्यर चिलिका बखरे जहा सब घटीगला, ये सब कौन तोर इच्छा? ये सब तोरी लीला? प्रजा पालन पाई मो राज्यर राजा, मते कह माँ, एमती सब घटिला कहीं? कहीं निरीह प्रजा माने अकाल चली गले? कह माँ, यदि प्रजा ध्वंस तोर शेष इच्छा, तेबे तेबे लोड़ा नहीं मो सिंहासन, लोड़ा नहीं मोर तुच्छ राज शासन, लोड़ा नहीं मोर मान सम्मान। भालेरी पहाड़ गुंफारे मते समाधि दे दे माँ, पाषाण उठु पड़ी पाषाण कर दे। हे माँ भगवती, तू सही माँ ना? तू सही काली ना? प्रचंड रूप उदंडी हे तांडव करिथिलु, शिवंक बुकुरे पाद रखिथिलु बोली तू अटकी जाइथिलु, ता नहले सृष्टि को संहार कर दे थातु। हाजी हाजी तो राजा तते गुहारी करुछि, चिलिकार प्रलय को संहार करबा पई तू कौन तो से रूप को फेरी आनी पारिबुनी? चिलिका बुकुरे तो काया विस्तार करि पारिबुनी? जगत तारिणी माँ है पारिबुनी? कह माँ,
हे चिलिकार उठुवा प्रलयर बात्या तूफान को तू कौन अटकई पारिबुनी प्रजा मान जीवन रक्षा कही पारिबुनी से उद्धार कही पारिबुनी माँ से साह माँ तू जदि से साह न हबु ताले आउ किए साह हब माँ आउ किए साह हब माँ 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 कृपा चलीगला ମୁଁ ତ ସେଇଆ ଭାବୁଛି ସବାରି ସାଥିରେ କୁର୍ପା ଯାଇଥିଲା ଟି ହଁ ମୁଁ ଦେଖିଛି ପା ଯାଇ ସବାରିରେ କାନ୍ଦି କାନ୍ଦି ଯାଉଥିଲା କୃପା ତା ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗେ ଥିଲା ହଁ ଇଏ ଏତେ ସକାଳୁ ଗଲେ ମଧ୍ୟ ବାହାଘର କାମ ତ ଏତେ ଚଞ୍ଚଳ ସରିବନି ଇଏ ଏତେ ଚଞ୍ଚଳ ଫେରିଲା କେମିତି କଥାଟା କେମିତି ଅଡୁଆ ଅଡୁଆ ଲାଗୁଛି କୁଆ ନାହିଁ ପୁଛା ନାହିଁ ସିଧା ଘର ମୁହାଁ ଚାଲିଗଲା ଆଇଲୁ ଆଇଲୁ କଣ ହେଇଛି ସେ କଥା ବୁଝିବା ତାପରେ କୁରୁପା କଣ ଏତେ ସଳ ଫେରି ଆସିଲା ସେ ତ ମୁଁ ଭାବୁଛି ହାଟା କରି ଅନେଇଛ କଣ ଯାଇ ଦେଖୁନ କଣ ହେଇଛି ଚାଲ ଚାଲ ଯିବା ଚାଲ ହଁ ଚାଲ ମାଉସୀ ମାଉସୀ
अरे घरे भितर कौन करछ मो टिका जल्दी आसो कौन है जाई शाशुर चली गला बोली बिलेई छुआ पर गोटे कोणारे पड़ी रहिथु एले कौन टाइम थे जे खुसरे फाटी पड़छु कहलु कौन हे चिगला ना मौसी की आसु की देखिलो बना कौन मो मौसा को चिनी पारनो ये बाहागर सारी पारिक दरु एते शीघ्र फेरी आसले केमती कौन है मौसी एमती चुप रही गला जे मु जानि छी पुणी बौल कथा मुंडा ढुकी गलाटी बौल को बाहा दो बोले दिन राति एकाठी करूथुलो से तो सासुर को चली गला पण भाबुछ ओटे कोन मो मौसी राम जाई बापा पारिकुद गड़ वाला तो कौन कहले कि रे किछि कहउनो काहे जाई बापा बरडे पत्तर परिका तो मध्य धरुचे पाटी अठा धरी नेलाणी बेलू को बेलू तुम पत्थर हो जाउछ जाई बापा कुह कौन है जाई बापा मौसा ये तो किछ कहू नांती तमे तांको टिए भलरे पचारो अरे देखु छ कोन मो कुरपा ए कुरपा पारिकुद गड़ वाला तो कौन कहले कि रे कहून कौन कहले जाई बापा आम जाई कि कोन से मन नाक टेकिले कहून कहेंगे ताकू किए खुणीबा म आम जाई गोटिए चाउल रे गढ़ा हां म तापरी झियो तो भाड़पुरे 7 सपल ए को अलपी झियो ताकू कोन कहबो बा तापरी का झियो ए बाणपुरे रे 7 सपन आउ गोटे कोन हेइछि ना को किछि कहउनो काहे कि जाई बापा तुमे को जाई बापा मते को कोन हेइछि आखिर लोने काढु तो सिना तुम तुंड काहे के पेटो न जाई बा को कोन हेइछि कौन गोटे होइछि निश्चय कृपा किसी कहनी जे भल करिना उहारे नाउरी झियकु माडुची डर गड़े गड़ लोके चाही बसी थीबे झिय जीव सासु घर झिय जीव सासु घर
ହେଇଟି ନାଉରୀ ପୁଅ ତମ ଦି ଜଣଙ୍କୁ କହୁଛି ପାରିକୁଦ ଗଡକୁ ମଙ୍ଗଶଳକୁ ଥା ପବନ ମୁହାଁ କରି ଏମିତି ଢେଉ କାଟେ ଯେମିତି ଡଙ୍ଗାରେ ଦୋହଲ ପଡିବନି। ସେ ଦେଖୁନୁ ମୋ ଝିଅଟା କେମିତି ଡରି ଯାଉଛି। ଇଏ କି ଦୋହଲ ଦେଖୁଛ ମଉସା? ଫରୁଆଣୀ ଦକ୍ଷିଣା ପବନରେ ସମୁଦ୍ର ଢେଉଠୁ ଡେଇଁ ଗଲା ଭଳି ଢେଉ ଉଠିବ। ତାକୁ ତ ଖାତିର କରିନି, ଇଏ କେତେ? ରେ ତତେ ସିନା ଦୋକାନ ହେଇକି ଖାତିର ନାହିଁ, ହେଲେ ଛୁଆଟା ଡରୁଛି ପରା। ଚାହିଁଲେ ଆଖି ପାଉନେଇ ଏମିତି କହିଦେଲେ ହେଇଯିବ। ବୁଝୁଛି ମଉସା ବୁଝୁଛି। ଆରେ ମୁଁ ସେଇଥିପାଇଁ କହୁଛି ରେ, ଶାଶୁଘର ଯିବ ବୋଲି ଝିଅ ମୋର ନୂଆ କରି ନାଁରେ ବସିଛି। ଟିକେ ଦେଖିକି ଚଲା, ଯେମିତି ଚହଲ ପଡିବନି, ପାଣି ଛିଟା ପଡିବନି। ସେତେବେଳେ ତାକୁ ବୁଝୁଛି, ତୁ କଣ ଶୁଣୁ ନା ଜାଣିନୁ ନା? ନାଇଁ ମା, ତମେ ଜମା କାନ୍ଦନି, ଜମା ଡରନି। ଭଲ ନାଉରିଆ ବୋଲି ଖାଲି ଏ ବାଲୁଙ୍ଗା ପେଣ୍ଠରେ ନୁହେଁ, ପଥରା, ନଈରି, ବଉଳା ବନ୍ଧ, ପାରିକୁଦ ଯେତେ ପେଣ୍ଠ ଅଛି ସମସ୍ତେ ରାଜ ନାଉରିଆକୁ ମାନିବେ ନା ଆଉ। ନାଉରୀ କଣ କହୁଛି ଶୁଣୁଛୁ ଟି? ଇଏ ସେଇ ରାଜନ ନାଉରୀ। ଏତେବେଳେ ଡର କଣ? ବୁଝିଲ ମଉସା, ପାରିକୁଦ ରାଜା ଯେବେ ଗଡକୁ ଯିବେ ଆଗ ଡକରା ହବ ମତେ। ସାପ ମୁଣ୍ଡ କାଟି ନା ଏମିତି ନଧାରେ ନେବି ଯେ ପାଣି ପବନ କିଛି ମାନିବିନି, ଝଡ ତୋଫାନ କିଛି ଶୁଣିବିନି। ତମକୁ ମିଛ ମତେ ସତ ମଉସା। ପାରିକୁଦ ଗଡରୁ ଲେଉଟାଣିଆ ଆସୁଥାଏ। ଆସିଲା ବର୍ଷା ମଉଳି, ଝଡ ତୋଫାନ ଏମିତି ଆସିଲା ଯେ ମୁହଁକୁ ମୁହଁ କିଛି ଦୁସିଲାନି। ତଲେଇ ଗୁଡାକ ବି ଭାଙ୍ଗିଗଲା। ବାପା କଣ କହୁଛୁ ତୁ? ଏଗୁଡା ଭାଙ୍ଗିଗଲା? ହଁ, ହେଲେ ମୁଁ କଣ ଖାତିର କଲି? ଏକା ଝୁକାକେ ପେଣ୍ଠରେ ଆଣି ନା ଲଗେଇଦେଲେ ନା ଆଉ। ହଁ, ସାବାସ ପୁଅ ସାବାସ। ତୁ ନହେଇ ଆଉ କେହି ଚିଲିକା ମଜା ତା ଅବସ୍ଥା କଣ ହେଇଥାନ୍ତା କହିଲୁ? ପାଣି ପବନରେ ନା ଚାଲିବା କଥା। କେତେବେଳେ ଯେ କଣ ହବ ତାର କିଛି ଠିକଣା ଅଛି? ଏଇଆକୁ ବେଉସା କରି ପେଟ ପୋଷୁଛୁ ଆଜ୍ଞା। ପାଣିକୁ ପଥର ବୋଲି ଭାବି ପଥର ସାଙ୍ଗେ ଲଢେଇ କରୁଛୁ। କେତେ ଖରା ବର୍ଷା ଶୀତ ଏ ପିଠି ସହିଛି। କେତେ ଥର ବରଡ଼ ମୁହଁରୁ ମଣିଷ ରକ୍ଷା ବି ପାଇଛି, କେତେ ଥର ବିପଦରେ ବି ପଡିଛି। ଇଏ କଣ ନୂଆ କଥା? ବାପା ନାଉରୀ ଯାହା କହୁଛି ଶୁଣୁଛୁ ତ? ପାଣି ପବନକୁ କି ଭରସା ବାପା, କି ବିଶ୍ୱାସ। ବାପା ନାଇଁ, ମୁଁ ଯିବିନି। ପୁଣି କାନ୍ଦିଲୁ ନା? ମୁଁ ପୁରା ଅଛି ରେ ମା, କାହିଁ ଡରୁଛୁ? ଦେଖ ତୁ ଦୁଃଖ ହେଇକି ଯେମିତି ଚାହିଁଛୁ ନା, ପଥର ହେଲେ ବି ପାଣି ହେଇଯିବ। ତୋ ଦୁଃଖ ଦେଖି ମୁଁ ବି ବାପା ଏତେ ବୁଝଉଛନ୍ତି ତଥାପି ତମେ କାନ୍ଦୁଛ ମା? ଫୁଟି ପରା ଘି ମୁଦା ପେଣ୍ଠ, ତାକୁ ଲାଗି ଯୋଉ ଝିଲି ଝିଲି ହେଇ ଦୁସୁଛି ସେଇଟା ହେଲା ପାରିକୁଦ ଗଡ। ଡାକେ ବାଟ, କାନ୍ଦୁଛ କାହିଁକି? ତମ ବାପ ଝିଅଙ୍କ କଥା ନ ସରୁନୁ ମୁଁ ପେଣ୍ଠରେ ନା ଲଗେଇ ଦେଇଥିବି। ହଁ ବାପା ହଁ, ସେଇଆ କର। ପିଲାଟା ବେଳୁକଳ ଛାନିଆ ହେଲାଣି ନା, ଡର ନା। ଆକାଶ ଆଉ ପାଣି କୋଉଠି ମିଶିଛି ଚାହିଁଲେ ଆଖି ପାଉନି ବାପା। ପାଣି ଛାଟି ମୋ ଲୁଗା ପୁରା ତିନ୍ତି ଗଲାଣି। ଦୋହଲାରେ ନା ଖାଲି ଉଠୁଛି ପଡୁଛି। ତମେ କେମିତି କହୁଛ ବାପା? କେମିତି ମତେ ବୁଝଉଛ ବାପା? ମନୁ ଖାଲି ବୁଝେଇ ଦେଲେ ହେଲା ରେ ମା, କାହିଁକି ଡରୁଛୁ? ଖାଇବା ଦେଖା ଯାଉଛି, ଆମେ ତ ଏଇ ପହଞ୍ଚି ଯିବା। ଆରେ ଟିକେ ଦେହକୁ ଲଗେଇକି ମାରେ ରେ, ବେଗି ବେଗି ମାରେ। ଆରେ ସିଆଡେ ପରା ପାରିକୁଦ ଗଡରେ ଲୋକମାନେ ସବୁ ଚାହିଁ ବସିଥିବେ। ଏଡ଼େ ହିଁ ନିମାନ
बाबा केमिति तम मन कहला झियो को चिलिका मछरे दबा पाई केमिति बाबा केमिति वो दुख देखिबा पे केही भी आसी परिबेनी काको देखिना पाई मु भी पेरी परिबेनी काहे के मते तमे चिलिका मछरे कोन दोछ बाबा काहे के मते इनी माने करू छ ए माए को बाप कोन तार झियर अमंगल पंचे अमंगल पंचे इनी माने अवस्था कोन देखि सही पारे मा हम पारिपुत गोड़ कौन निकमा माटी हेटी बा राजा को राजबाटी अछि हम तो ससुर घर जाई रे मा देखि ए घर नुहे रे मंदिर मंदिर बाबा मंदिर सुख शांति मोर कौन हम बापा से धन संपत्ति मोर कौन हम आम शाड़िया आम घंटशिला आम फालेरी सालेरी आम माँ भगवती से कौन बेसी सुंदर आम गाँ आम दांड आम घर हाँ बापा से मो मंदिर बापा से तो मोर शांति से मोर स्वर्ग बापा बुझुछि मा सब बुझुछि सब बुझुछि तुझाको स्वर्ग बोली कहू सेटा दी दिनिया पाई रे बा तुझाको मंदिर बोली कहू सेटा दी दिनिया पाई तो मंदिर तो सेठी सासु ससुर को सेवा करिबु ननद दिहर साई पड़िसा को स्नेह आदर देबु राति न पाऊ खाऊ न राफुणु गोबर पानी छिंची देबु चुंगरा मुळे संज मुळे चाड़ी देबु झोटी आंकी देबु पूजा पर्पण करिबु बड़ बड़ आशीष नबु देखिबु सेठी तोर स्वर्ग परे मां सेठी तोर शांति मिली ना ना तम भाई सेटा मंदिर बाबा हेले सेटा मो भाई कोन मंदिर माए अरे ये घर से घर भितर फरक कौन अच्छी रे बाप बदल रे बापटे पाइबू माँ बदल रे माटे पाइबू सांग बदल रे सांग गाँ बदल रे गाँ देखिबा सबुड़ा को देवता भलिया रे थाओ बाबा जाई पिला दिने जाई को केबे खंदेना बाबा केबे ता मन रे दुख देना आज सब सुझे दो जब ए जाई आज तमे पर करे छाई को छिलिका पारी करो छ बाबा वो भी तम कथा राजी ही हो करी देला वो जदि एमिति जानी थांता तले केबे राजी ही न थांता केबे भी हो करी न थांता वो देख लो वो तो जाई केमिति आज पानी रे भासुची जाई देखे वो कांदरा बस बेटा कांदरा बापा मोर घर कथा मने पड़ुची बापा ए पानी के देखिले मोर सब मने पड़ जाउची आम गाँ आम घर बौ बौड़ कथा मोर मने पड़ुची बापा मोर समस्ते मने पड़ु जाते
ଜଣେ ଉପରକୁ ଉଠିଲାଣି। ହଁ ବା। ଆଲୋ ସିଏ କାଇଁ? କାହା କଥା କହୁଛୁ? ଆଲୋ ପୁନେଇ ଜହ୍ନ। ଆଉ କିଏ? ଓ ବୁଝିଗଲି ବୁଝିଗଲି। ସତରେ ଲୋ ବଉଳ, କି କିମିଆ ଅଛି କି ଜାଣି ତା ପାଖରେ? ଖଡି ଅନ୍ତର ହେଇଗଲେ ନା ମନଟା ଖାଲି କେମିତି କେମିତି ଲାଗୁଛି। ହଁ ପରା। ଆଲୋ ଏ ଯାଏ ଆସିନି କାହିଁକି? ଭାରି ଖାଁ ଖାଁ ଲାଗୁଛି ନା? ବୁଝିଲ ନା? ହେଇ ଦେଖଲୋ କିଏ ଆସିଲାଣି। ଏ ମଲ୍ଲି ଏ କେତକି ମୁଁ କହୁଥିଲି ନା ସେ ସବୁ ଜାଣି ପାରୁଛି। ଏବେ ଦେଖିଲ ତ ସିଏ ଆମ ମନ କଥା ଜାଣିପାରି କେମିତି ଆମ ପାଖରେ ପହଞ୍ଚିଗଲା। ହଁ ଲୋ ହେନା, କୋଉ ଜନ୍ମରେ ସିଏ ରାଧା ଥିଲା ଆଉ ଆମେ ତାର ସବୁ ଲଳିତା ବିଶାଖା ସଖୀ ହେଇଥିଲେ। ଏଇଆ ନା? ହଁ। ମଲା ଘଣ୍ଟ ଶିଳାର ହସ ପୁଳି ଆଣିଛ ନା କଣ ବା? ଆଲୋ ଏମିତି ହସୁଛ କାହିଁକି? ଆଲୋ କଣ ହେଇଛି? ହେନା ଆଲୋ କେତକି ମଲି କଣ ହେଇଛି ବା? ଆଲୋ ଏମିତି ହସୁଛ କାହିଁକି ଯେ? ଆଲୋ ଆମେ ନା ତାକୁ ପାଇ ଯାଇଛୁ। କିଲୋ କାହାକୁ? ରାଧା ରାଣୀ କିଲୋ ରାଧା ରାଣୀକୁ। ବଉଳାଲୋ ବଉଳାଲୋ ଶୁଣ କୋଇଲି କୁହ ଗାଉଛି।
प्रवाह अशेष ब्रह्मांड ठाकुर विजय द्वारका नगर धन्य द्वारका महिमा निर्माण कले विश्वकर्मा अछंती प्रभु संगे रही समस्ते विष्णुर कुटुंब सकल संपद ओम दुर्गा भवानी देवेशी विश्वनाथ प्रिया शिवा घुरदंष्टाक्राळस्या मुंडमाला विभूषणा रुद्राणी तरणि तारा महेशी भवल्लभा नारायणी जगद्धात्री महादेव प्रिया जया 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 राज्या सर्वाणी हरवल्लभा असिता अणिमा देवी लंघिमा गारिमा शुभा महेश्वर भक्ति विशेषी गौरी पर्वत नंदिनी नित्या लक्ष्मी निष्कलंका निरिहा नित्य नूतनी। सर्वस्वमस्त केते लोक ये मार दर्शन पे आसले कुरुपाई झियो सबठु नियारा काहे ककी कौन कि झियो कुरुपाई झियो जतले मंदिर को आछी मां मस्तकरु सेति बेले फूल खसची सेई कथा मु नीति भाबुची कोन भाबुछ ककी नाही तमे जा भावना काहे कि पिले मां भगवतीर महिमा अछि ताको भक्ति डाकिले से कथा कहबो तमे माने जेमति डाकिबो सेमति सुनी बसेला गुरुपाई झियो जाई कथारु मु सब जानि पारुछि कोन जानि पारुछ ककी तते से कथा कोन कहबि रे मा ए जगाश्वर सब जानिछि ए सब मार महिमा जाऊं जाऊं बाहर 12 वर्ष बीती गला हेले सेमान को कोळ सेमति खाली रहला केई का कुछ कहि पार नथांती खाली मुह को मुह पड़ी गले आखिर लुह गड़ौ था 14 वर्ष हो गला आज को 14 वर्ष हो गला मालो मा अभय तारिणी मा दुख नासिनी मा नीति तोरी पाखु आसी नीति घी दीप जालुची डाक कौन तो शुभुनी लो मा पार आखिरी लुह पोछि दे मो खाली घर को पूरा कर देलो मा पूरा कर दे चाहे चाहे 12 वर्ष बीती गला केते आउ लोक निदा सहिबे मोहरे लुगा लुचे केते आउ कांदिबे तू सपन रे कहिथिल ना मा पार तू आउ कांदना लोक निंदारु पार हबो से सपन कोन सत हबनी मा कह मा तू सपन केबे पूरण हबो मो इच्छा केबे पूरण हबो कह मा तू कह मां को कौन कहले भाउज हो बुझी गली मां तम गुहारे निश्चय पूर्ण करियो
କେମିତି ଜାଣିଲ? ଏଇ ମାଙ୍କ ମସ୍ତକରୁ ଫୁଲ ଯେତେବେଳେ ଖସିଛି ତମ ଗୁହାରି ନିଶ୍ଚୟ ପୂରଣ ହବ। ଏ ଜଗା ସ୍ୱାର ଯେତେବେଳେ କହୁଛି ଦେଖିବ ଗୁରୁପାଇ ତମେ ଆଉ ଭାଉଜ ଯୋଉ ମାନସିକ କରିଛ ତାହା ପୂରଣ ହେଇଗଲା ବୋଲି ଜାଣ। ଆସିଲି ରହ ସାଇଟିଂ ରହ। ଠିକ ବର୍ଷେ ନ ପୁରୁଣୁ ଏଇ ଝିଅ ଜନ୍ମ ନେଲା। ୟାର 21କୁ ମୁଁ ଯାଇଥିଲି। ଜନ୍ମ ହେଲା ବେଳେ କଳା ଯାଇ ଆଣିଥିବାରୁ ଆ ନାଁ ଦେଇଥିଲି ମୁଁ ଯାଇ। ସବୁ ମା ଭଗବତୀଙ୍କର ଇଚ୍ଛା। ଏ ମଣିଷ ହାତରେ କଣ ଅଛି? ସେ ମାଙ୍କ ଆଶୀର୍ବାଦରୁ ଏ ଯାଇର ଜନ୍ମ। ଆଉ ମାଙ୍କ ମସ୍ତକରୁ ଫୁଲ ଖସିବନି ଆଉ କଣ? ଏ ମା ହେଉଛନ୍ତି ଜିଅନ୍ତା ଦେବୀ। କେତେବେଳେ କୋଉଠି କୋଉ ରୂପରେ ଅଛନ୍ତି କେବଳ ତାଙ୍କୁ ହିଁ ଜଣା। ସେଇଥିପାଇଁ ତାଙ୍କ ନାଁ ରହିଛି ଜଗତ ତାରିଣୀ ମା। ଆଚ୍ଛା ଗୋବିନ୍ଦ ଭାଇ କହିଲୁ ଏଇ ପ୍ରଜାମେଳିର କରବଂଶ ରାଜା କଣ ମରିଗଲେ? ଆଉ ମରିବେ ନାଇଁ? ଆ ରାଜ୍ୟ ଯେତେବେଳେ ଅନ୍ୟାୟ ବଢିଗଲା ଆଉ କନ୍ଧ ମାନେ କଣ ଛାଡିବେ? ଆଉ ତାପରେ କଣ ହେଲା? ତାପରେ କଣ ସେ ରାଜା ତ ମଲା ଆମ ଭାଣପୁରର ବଳିଆରଣା ସିଏ ଆସି ଗାଦିକି ମାଡି ବସିଲା। ସିଏ କହିଲା ମୁଁ ରାଜା। ବଳିଆରଣା ରାଜା ହେଲା। କନ୍ଧ ପ୍ରଜା ମାନେ ମେଳି ହେବେ ଯେତେବେଳେ ବାଘ ବାଟ ଛାଡିଦବ। ସେମାନେ ଆମ ବଳିଆରଣକୁ କାଇଁ ଖାତିର କରିବେ ବା? ଆଚ୍ଛା ଗୋବିନ୍ଦ ଭାଇ ତମେ ଯୋଉ କଙ୍ଗଦ ରାଜ୍ୟ କଥା କହୁଥିଲ ତାର ରାଜା କିଏ ହେଲେ? କନ୍ଧ ମାନେ ମେଳି ହେଇକି ଯାଜପୁର ଗଲେ ହେଲା। ସୁଦର୍ଶନ ମାନସିକ ପୁଅ ଯୁବରାଜ ମାନସିଙ୍କୁ ପାଛୋଟି ଆଣିଲେ ଆଉ ଏଠି ରାଜା କରିଦେଲେ। କଣ କହୁଛ ଗୋବିନ୍ଦ ଭାଇ? ୟା ଭିତରେ ଏତେ କଥା ଅଛି? ଆରେ ସେତେବେଳେ ବଙ୍କାଟଗଡରେ ରାଜା ରହୁଥିଲେ ଜାଣିଲୁ। ଖୋର୍ଦ୍ଧା ରାଜା ଆମ ରାଜାଙ୍କ ସହିତ ବାରମ୍ବାର ଯୁଦ୍ଧ କଲେ। ଆମ ରାଜାଙ୍କ ସହିତ ସିଏ କାହିଁକି ଯୁଦ୍ଧ କଲେ? ଏଇ କାହିଁକି ଯୁଦ୍ଧ କଲେ କଣ? ରାଜା ମାନଙ୍କର ବା କାମ ସେଇଆ, ଖାଲି ଯୁଦ୍ଧ କରିବା। ଶୁଣୁ ଆମ ରାଜା ଜମା ଛାଡିବା ଲୋକ ନୁହଁ। ସିଏ ବି ଯୁଦ୍ଧ କଲେ, ଜମା ତାଙ୍କ ଆୟତରେ ରହିଲେନି। ଆରେ ବାଃ। ହଁ ଆରେ ଏମିତି କେତେ ଯୁଗ ଚାଲିଗଲା। ଆମ ରାଜା ସ୍ୱାଧୀନ ରହିବାକୁ ଚାହିଁଲେ। ଶେଷରେ ବଙ୍କାଟଗଡ ଛାଡି ଯାଇ ପାରିକୁଦରେ ଗଡ କଲେ। ହେଲେ ଖୋର୍ଦ୍ଧା ଭୋଇ ରାଜାଙ୍କର ଅଧୀନ ଜମା ରହିଲେନି। ସତରେ? ପାରିକୁଦଗଡ ଯୋଉ ରାଜା ସେ ଆମ ବାଣପୁର ରାଜା ନା ଆଉ। ହେ ପାରିକୁଦଗଡ ଯୋଉ ଦଳବେରେ ଆସିଥିଲେ ଜାଣିଛୁଟି? ଆରେ ବୁଧୁଟା ପରି ଅନେକ କଣ ମ ଆମ କୁରୁପା ଭାଇ ଝିଅ ଯାଇକୁ ସେ ଯୋଉ ପାରିକୁଦଗଡର ଦଳବେରେ ଆସିଥିଲେ ସେ ବୋହୁ କରି ନେବେ ବୋଲି ରାଜି ହେଇଛନ୍ତି। ଆରେ ଆମ ଯାଇ ବୋହୁ ହବ? କଣ ଯାଇ ବୋହୁ ହବ? ସେ କୋଉଠି କେଜାଣି କଣ ଖବର ପାଇଗଲେ ଭାଇ ଯାଇକୁ ବୋହୁ କରି ନେବା ପାଇଁ ପଳେଇ ଆସିଲେ। ଆରେ ଗୋବିନ୍ଦ ଭାଇ ମତେ କଥାଟା କେମିତି ଅଡୁଆ ଅଡୁଆ ଲାଗୁଛି। ଆରେ କାହିଁ ବାଣପୁର କାହିଁ ପାରିକୁଦ କୁରୁପାଇ ଆଉ ଭାଉଜ ରାଜି ହେବେ ଏଥିରେ? କଣ ରାଜି ହେବେ ନହେବେ ସେଥିରେ କଣ ଅଛି ମ? ଆଜି ନହେଲେ ତ କାଲି ଯାଇ ବୋହୁ ହେଇକି ଯାଇଥାନ୍ତା। ବାଟ ଅଳ୍ପ ବହୁତ କଣ ଅଛି ମ ସେମିତି? ଆରେ ଯିଏ ଯାହା ହାଣ୍ଡିରେ ଚାଉଳ ପକେଇଥିବ ସିଏ ତା ଘରକୁ ବୋହୁ ହେଇ ଯିବ ହିଁ ଯିବ। ଆରେ ଗୋବିନ୍ଦ ଭାଇ ଦେଖ ସେ ତା କଥା ପଡିଥିଲା ଯାଇ ଯାଉଛି। ଆରେ ଦେଖିଲୁ ପିଲାଟିର ପରମେ ବହୁତ ଦିନ ସିଏ ବଞ୍ଚିବ। ଦେଖୁନ ତା କଥା ପଡି ପଡି କେମିତି ଚାଲି ଆସିଲା। ଜାଣିଲୁ ରାଧୁଆ ପିଲା ନୁହଁରେ ହୀରା ଖଣ୍ଡେ ସିଏ। ଯୋଉଠିକି ଇଏ ବୋହୁ ହେଇକି ଯିବ ଦେଖିବୁ ଆମ ବାଣପୁର ନାଁ ରଖିବ ସେଠି। ତୁ ଅପେକ୍ଷା କର।
ତୋର କଣ ହେଲା? ତୋ ମୁହଁର ରଙ୍ଗ ଏମିତି ବଦଳି ଯାଇଛି ଯେ? ଆଲୋ ମୁଁ ପଚାରୁଛି ପରା ତୋର କଣ ହେଲା? ଆଲୋ ବଉଳ, ତୋ ଆଖିରେ ଏମିତି ଲୁହ ଜମି ଯାଇଛି, କଣ ହେଇଛି ତୋର? କହିଲୁ କଣ ହେଇଛି? ବଉଳ ତୁ କହୁନୁ, କହ ତୋର କଣ ହେଇଛି? କୁଆଡେ ଯାଉଛୁ ବଉଳ? ମାଉସୀ କି କହିବାକୁ? ନା ବଉଳ ନା। ଆଲୋ ଏ କଥା କଣ କାହାକୁ ଲୁଚେଇ ହବ? ସାତ ପାଣି ଯାଇ ବିଧିବିଧାନ ଅଛି, ତୁ ଅଲଗା ହିଁ ରହିବୁ। ଗାଧୁଆ ପାଧୁଆ ବନ୍ଦ, କାହାକୁ ଦେଖା ଦେଇ ପାରିବୁନି, ଦୀପ ଲାଗିବ, ଏକା ଏକା ହିଁ ରହିବୁ। ଆଲୋ ଇଏ କଣ କୋଉ ନୂଆ କଥା? ଆସ। ଆଲୋ ଏ ବଉଳ, ଏଥର ନା ତୋର ବର ଖୋଜା ହବ, ଆମକୁ ଛାଡି ଦେଇ ତୁ ପଳେଇବୁ। ମଉସା ମାଉସୀଙ୍କ ଭୋକ ଶୋଷ ମରିଯିବ। ସନ୍ଧ୍ୟା ହେଲାଣି, ଯାଇଟା କୁଆଡେ ଗଲେ କେଜାଣି? ଏତେ ରାତି ଯାଏ ତ କୁଆଡେ ରହେନି, କିଛି ମତେ ବୁଦ୍ଧି ଦିଶୁନି। ସେଇ କଥା ନେଇକି ଏତେ ବ୍ୟସ୍ତ କାହିଁ ହଉଛୁ? ବୁଝିଲ ଯାଇ ବାପା, ଝିଅ ଘରେ ରହିଲେ କଥା ସରିଲା। ଏଇ ପୁନେଇକୁ ଯାଇର ଆମର 12 ପୁରୀ 13 ଚାଲିବ। ତମେ ସେ ପାରିକୁଦ ଗଡକୁ ଯାଇ ବରଘର ଟିକେ ଦେଖି ଆସନ୍ତୁନି? ଝିଅ ବିଦା କରିବା ପାଇଁ ସବୁ ମା ମାନଙ୍କ ମନ ସେମିତି ହୁଏ, ଇଏ କୋଉ ନୂଆ କଥା? ତା ଛଡା ଦଳବେର ତ ଆସିଥିଲେ, ମୁଁ ତ ତାଙ୍କୁ ମନା କରିନି। ହଉ ସମୟ ସୁବିଧା ଦେଖି ଯାଇକି ପହଞ୍ଚିବି ଆଉ ତାଙ୍କ ସାଙ୍ଗେ କଥା ହେଇ ଆସିବି ଆଉ କଣ। କି କଥା କହୁଛ ମୋ ଯାଇ ବାପା? ସିଏ କଣ ଆଉ ଛୁଆ ହେଇ ରହିଛି? କୋଉ ଦିନଠୁ ପୁରା ଆଉ କାହା ଘର ବୋହୂ ହେଇସାରିଲାଣି। ତାକୁ ବିଦା କରିଦେଲେ ବୋଝ ଯିବ। ଇଏ 6ଟା ନା 9ଟା ହେଇଛି, ଗୋଟେ ବୋଲି ଝିଅ ଠାକୁରାଣୀକି ଡାକି ପାଇଛୁ, ସେଥିରେ ପୁଣି ବିଦା କରିବୁ ଏମିତି କାହିଁ ତୁ ହଉଛୁ? ବ୍ୟସ୍ତ ହବ ନା, ସେ ସବୁ ଠିକ ହେଇଯିବ। ତତେ ଯେତିକି ଚିନ୍ତା ମତେ ସେତିକି ଚିନ୍ତା, ବୁଝିଲୁ? ଝିଅଟା ମୋର ହାତରେ ଖାଇ ଶିଖିନି, ଘର କରଣା କଣ ଜାଣିନି, ପିଠାପଣା ଜାଣିନି, ସଣ୍ଟଣା କଣ ଜାଣିନି, ଇଏ ଖାଲି ବିଦା ବିଦା ବିଦା। ସେଇଟା କଣ ବାପର କାମ କି? ସେଇଟା ମାର କାମ। ମୁଁ ଶଳେ ତ ସେଇ କଥା କହୁଛି, ମା ଝିଅକୁ ସବୁ କଥା ଶିଖେଇଛି ତ। ବୁଝିଲ ଯାଇ ବାପା, ତମ ଲୁଚାରେ ମୁଁ ତାକୁ ସବୁ କାମ ଶିଖେଇ ଦେଇଛି। ବାକି ରହିଲା ଖାଲି ତମ କାମ। ଭଲ ତିଥି ନକ୍ଷତ୍ର ଦେଖି ଯାଇକୁ ଆମ ହାତକୁ ଦି ହାତ କରି ବିଦା କରିଦେଲେ ମୁଣ୍ଡରୁ ବୋଝ ଯିବ, ଚିନ୍ତାଟିଏ ମୋର ଯିବ। ସବୁବେଳେ ସେଇ ଚିନ୍ତା ଚିନ୍ତା କାହିଁକି ତୁ କହୁଛୁ ଯେ? ହଉ ହେଲା ହେଲା, ତୁ ଯେତେବେଳେ ଜିଦ୍ ଧରୁଛୁ ତୋରି କଥା ହବ ହେଲା। ଯାଇ କଣ ଧୁମ ଧୁମ ହେଇକି ପଳେଇଗଲା।
ଆମ କଥା ଶୁଣି ଲାଗିଲ ଗଲା ଶୁଣ କି ନ ଶୁଣ ସେଥିରେ ଯାଏସ କଣ ଝିଅ ଜନ୍ମ ପର ଘରକୁ ତାକୁ ମୁଁ ବୁଝେଇ ଦେବିନି। ହଁ ତାକୁ ଟିକେ ବୁଝେଇ ଦବୁ ନାକ କାନ୍ଦୁଟା ତ ଖାଇବନି ପିଇବନି ରୁଷିବ। ହଉ ମୁଁ ଯାଏ ଆସେ। ଯାଇ ତୁ ଏଇଠି ବସଛୁ ମୁଁ ତ ତତେ ଯାଇକି କେତେ ଆଡେ ଖୋଜି ଆସିଲିଣି। ଓ ଏଇଥିପାଇଁ ମନ ମରିଯାଇଛି ଆଜି ନହେଲେ ତ କାଲି ତୁ କନିଆ ସାଜିବୁ ପର ଘରକୁ ଯିବୁ। ତୁ ମତେ ସବୁବେଳେ କହୁଛୁ ମଲ୍ଲି ତମାନଙ୍କ ପାଇଁ ମୁଁ ତ କଣ୍ଟା ହେଇଯାଇଛି ନା। ତମେ ସବୁବେଳେ ମତେ କହୁଛ ବୁଝଉଛ। କାହା ପାଇଁ ତୁ କଣ୍ଟା ହେଇଛୁ ଯାଇ? ଆମ ପାଇଁ ଯାହାକୁ ଘଡିଏ ନ ଦେଖିଲେ ଆମେ ପାଗଳ ହେଇଯାଉଛୁ। ଯେ ମୋର ପଦେ ମିଠା କଥା ନ ଶୁଣିଲେ ଆମ ଦିନଟା ଭଲରେ କଟେନି ସିଏ ପୁଣି କଣ୍ଟା ହବ ଆମ ପାଇଁ। ମଲ୍ଲି ଯାହାକୁ ତମେ ଏତେ ଭଲ ପାଉଛ ପାଖେ ପାଖେ ଦେଖିବାକୁ ଚାହୁଁଛ ତାକୁ ତମେ ପର କରିଦେବାକୁ ବସିଛ। ମଲ୍ଲି ତୁ ଟିକେ ବାପା ବୋଉଙ୍କୁ ବୁଝାନ୍ତୁନି। ମଉସା ମାଉସୀ ବୁଝିବା ପୂର୍ବରୁ ତୁ ଆଗ ତ ମନକୁ ବୁଝେଇ ଦେ ଯାଇ। ମଲ୍ଲି ନିଜ ମନକୁ ନିଜେ ନ ବୁଝେଇଲେ ସେ କାହା ବୁଝାରେ ବୁଝେନି। ତୁ କଣ ଏକଥା ଜାଣିନୁ? ତୋ ମନକୁ ତୁ ବୁଝେଇ ଦେ ଦେଖିବୁ ସବୁ ଠିକ ହେଇଯିବ। ମନ କାହିଁକି ବୁଝୁନି ବୋଉ? ମନକୁ ଯେତେ ବୁଝେଇଲେ ବି ଅମାନ୍ୟ ହଉଛି। ମୁଁ ଭାବୁଛି ମୋର କିଛି ମଙ୍ଗଳ ହବନି। ତୁ ବୁଝୁନୁ କାହିଁକି ଯାଇ କହିଲୁ? ସବୁଦିନ କଣ ସମାନ ଥାଏ? ତୁ ଛୁଆ ଥିଲୁ କାଖେଇ କୋଳେଇ ହଉଥିଲୁ ଆଜି ତୁ ବଡ ହେଇଗଲୁଣି। ତୁ ବୁଝିବାକୁ ଚେଷ୍ଟା କର ଯାଇ। ତୁ ବୁଝୁନୁ କାହିଁକି ବୋଉ? ମୁଁ ସେତେବେଳେ ବୁଝୁନଥିଲି ବୋଲି ସିନା ତୁ ମତେ ଜନ୍ମଭୂମି ଦେଖେଇ ଖୁଆଇ ଦଉଥିଲୁ ଶୁଆଇ ଦଉଥିଲୁ ଆଉ ଅବୁଝା ହେଲେ ବୁଢୀ ଅସୁରୁଣୀ ଗପ କହି ମତେ ବୁଝେଇ ଦଉଥିଲୁ। ହେଲେ ହେଲେ ଚାଇର କଥା ତୁ ଆଜି ଟିକେ ବୁଝ ବୋଉ। ମୋ କଥା ଟିକେ ବୁଝ। ଛାଇ କାହିଁକି ବୋଉ କାହିଁକି? ମୁଁ ବୁଝୁନଥିଲି ବୋଲି ନା। ଅଝଟ କରିବା ପାଇଁ ଯାଇ ଆଉ କୁଆଡେ ଛୁଆ ହେଇନାହିଁ ଏବେ କୁଆଡେ ବଡ ହେଇଯାଇଛି। ତୁ କାହିଁକି ବୁଝଉଛୁ? ତୁ ଯେତେବେଳେ ମତେ ବୁଝଉଥିଲୁ ମୁଁ ତ ବୁଝି ଯାଉଥିଲି। ତୁ କାହିଁକି ବୁଝୁନୁ ବୋଉ? ଛାଇ ସତ କହିଲୁ ବୋଉ ମୁଁ ଯେତେବେଳେ ମୁହଁ ଫୁଲେଇ ଦଉଥିଲି ତୋ ଛାତି ତରଳି ଯାଉଥିଲା ନା। ମୋ ଆଖିରୁ ଲୁହ ଗଡେଇ ଦେଲେ ମୋ ଅଳି ଅଝଟ ଭାଙ୍ଗିବା ପାଇଁ ତୁ କେତେ କଣ କରିଦଉଥିଲୁ। ଛାଇ ତୁ ବୁଝୁ। ତୁ ବୁଝୁନୁ କାହିଁକି? ଛାଇ ମୁଁ ସେମିତି ଆଜି ତୋ ପାଖରେ ଅଳି କରୁଛି ବୋଉ କାନ୍ଦୁଛି। ତୁ ମୋ କଥା ଟିକେ ବୁଝ।
तू मते हो एते सॉरी कर ना। तू मते सेठी के ठेली दे ना बो। तू जो कथा पाई डरुछु जाई मु भी माँ ही से कथा पाई डरुछि किंतु कौन करिवे तो बापा तो पारिकुद गड़ को जाई सब ठीक करी आछथि सेठी सब भल लो जाई सब भल मु से कथा कहूनी बो। मु भाबुछि चिलिका पार होई मु सेठी रहिबी केमिति केमिति मो दिन काटिबी बो केमिति। तो बापा कहते चिलिका देखा सीना पानी किंतु डर बोले किछि नाही ना नौड़ी समस्ते जीवा आसिया करती तू मनउणा कहीं करचु कहलु नाई लो बो मु सेठी की छिपिनी घड़िए सीना लागिबो किंतु सारा जीवन तो सुख करिवो। जानी सुनी पानी भीतर को ठेली दबाको तो मन केमिति कहूछि बो तू काहे की बुझुनु बो। बापा तो सेमिति कहिबे हेले तू टिके बुझबो तू टिके बुझ जाई बो। तू जदि बापा को बुझे दबु ना सी बुझी जिबे। बापा को कौन बुझेबे से तो सब ठीक कर सारछंती तू जोठी रहइबो घर संसार करिवो सेठी सब भला सब भला। कौन देखी भलो कहूछु बो कौन देखी कौन सुनी तू ताको भलो कहूछु रूप गुण विद्या ना धन संपत्ति कौन को देखी तुम सेठी के दबा को चाहूछु मु सेठी के जीते नेबो मु सेठी के जीते जाई माँ भगवती चाहले तू सेठी देवी भली पूजा पाइबो ए बाणपुर गाँ रे ना रखिबो झियो जन्म रे याठो बड़ी कौन अच्छी कहलु बो। चाहलो तू बुझुनु कहीं कहलु निज मन को जेमिति बुझेले सेमिति बुझी जीवो तू बुझिया को चेष्टा कर। बुझिली बौल लगनटा तते पाखे पाखे आसुची आम जाईटा सेते सुंदर दिसुनी चलो बौल मो परा ताके खाली आछि पुरै देखुची तू ता कहू नजर पकाना म जाई हमर सुखी जीवा जे हालो पारिकुद गडरे से पोडा कथा मौसा जा कहथले ना सुनिले तो पेट परि जीवो जाहा को जिए ना बुझिले है ना सिया म बौलठु बळै जीवनी म आलो ये परा सरगर अपसरी राजकुमार हेले भी सरी हबनी बा सेमिति कहनी कहूची बौल तम मन को मन सेमति तो सेति पई तुमको सब भल लागुचे तो परि जियो कोटी केरी गोटी थाउ थाउ म आलो हसुचु काहेकी सुना को जते पड़िबो से सेते चकचक करिवो आउ पत्थर ताको जते घसिबो से सेते चिकण देखा जिवो आम बौल पास एथुरु गुटी सुना और पत्थर रे गढ़ा हेतिबा साक्षात प्रतिभाटी
ଆଲୋ ତୁ ଏଇ କଥା କହୁଛୁ କି? ଆମେ ସବୁ ବୁଝିଗଲୁ ମ। ଖାଲି ଟିକେ ବାଡୁଅ ପାଣି ପଡିଯାଉ, ଚାହିଁ ହବନି ମ। କୋଉ ଜନ୍ମରେ ସେ ପାରିକୁ ଦେବ ପୁଣ୍ୟ କଟିଲା କେଜାଣି, ଏ ଜନ୍ମରେ ଆମ ବଉଳର ବର ହଉଛି ବା। ଆଲୋ ଦେଖୁନ, ଯାଇ ଯେମିତି କିଛି ନ ଜାଣିଲା ଭଳି ଚୁପଚାପ ବସିଛି। ସବାରି ଆସିବ, ବାଜା ବାଜୁଥିବ, ମହୁରୀ ବାଜୁଥିବ, ଆଉ ଆମ ଗାଁ ମାଇପି ମାନେ ବସି ହୁଳି ପକଉଥିବେ, ଆଉ ଆମ ଯାଇ ସେଠି ଠିଆ ହେଇ ଶୁଣୁଥିବ। ଆଲୋ ବସଛ କଣ, ହୁଳି ପକଉନ ଲୋ। ଦେଖୁନୁ ଫୁଲେଇ ହଉଛି। ଦାଣ୍ଡରେ ଡାକିଲା ଏ ଗଉଡ଼ ପୁଅଲୋ, କାନ୍ଧରେ ଧରି ସବାରି କଇଁ କଇଁ କାନ୍ଦେ ଯାଇ ସୁନ୍ଦରୀ ଲୋ, ବାପ ଘର ଛାଡ଼ି ଯିବ ବୋଲି, ବାପ ଘର ଛାଡ଼ି ଯିବ ବୋଲି, ଯାଇ ଯାଏ ଲୋ ଏ ଘର ଛାଡ଼ି, ଯାଇ ଯାଏ ଲୋ ସାଇ କି ଛାଡ଼ି, भाई की छड़ी, हेना को छड़ी, जुई की छड़ी। बहु बहु का कण्ठे खेल आज गला तो सरी, तही संगात बउल मित सब जाऊ पर करी, कहीं कहीं कादे जाई सुंदरी लो, संग
ସାଥୀ ଛାଡ଼ି ଯାଏ ବୋଲି ସାଙ୍ଗ ସାଥୀ ଛାଡ଼ି ଯାଏ ବୋଲି ଯାଇ କାନ୍ଦେଲୋ ବୋଉକୁ ଧରି ଯାଇ କାନ୍ଦେଲୋ ବୋଉକୁ ଧରି ବାପାକୁ ଧରି ଖୁଡ଼ିକୁ ଧରି ଦାଦାକୁ ଧରି पोहर कौन बस भावुची रे माँ गाँ घर कथा मन पड़ुची माँ झील जन्म तो पर घर बाप घर स्नेह ममता कौ झील तू दे पारे झील जन्म परा पर घर को ये विधिर विधान को किए आन कर माँ एते झील बों को नारे पारी हेले एमितिका झील जमा देखिनी लुह निगाड़ुची तो निगाड़ुची तू नहीं जा माँ तू नहीं जा पारी कूद गड़ परा पाखे आसलानी चुप है कि बस केते घड़ी लगे कि तू कहीं छानिया हो पानी देखी डर लगुच केमिति तब मते डरिया भितर ठेली दे एक कथा पचारुछ एते स्नेह आदर रे बड़े थी कोन एई दस देखिबा पई एई सरी देखिबा पई कोन देखि तबे एमिति हेला बापा कोन देखि तबे एमिति हेला अरे को बाप कौन ता झीर बरघर बाछिया भूल करे ना ता अमंगल चिंता करे तू निजे न जानला जाए किछि विश्वास करि परिबुनी तोरे बाप ऊपर विश्वास टिक कहरा ना जाए तानले दुनिया सब झील माने ताको बापा ऊपर विश्वास हरई देबे बापा मु सेमिति कहूनी बापा सेमिति भाबुनी
मु खाली भावुची सही कथा जो जाई निज छाई को देखी डरी जाउतला बिजुड़ी घड़घड़ी मारिले मोर पणत तले लुचि जाउतला बतास आसिले कबाट खिली दउतला सालिया नईरु आंठिए पानी तलक जाउ नथला से जाई कि तमे समुद्र परी चिलिका केमिति पारी करेबो बापा जाई ना केमिति पारी करेबो तोर गोटे पर गोटे प्रश्न उत्तर मुझे पारे रे माँ बेलू बेल तो बाप तो पाखे छोट हो जाऊँ सत कौच रे माँ मुझे तो मंगल पाई तो भल पाई तमे सेठी पूजा पाइबो माँ बापा बोउंको ना रखिबो बाणपुर रो टेक रखिबो नुआ संसार गढ़िबा को जाउचो जते बेले पछ कथा सब भूली जा पानी रे खाली पारी होउछ बोल तो डर मागुछ रे माँ ले कौन हबो झियो जन्म परा पर घर को ताको कौन घरे रखी हबो से पानी हो कि पहाड़ हो कोठी तो विदाई की जाई था तू भूली जा माँ भूली जा गाँ घर कथा सब भूली जा जो दाग अलिवा जो स्वप्न अपासरा जो वेदना अकुआ ताकू जेते चापी रखिले भी से चापी रखुनी बाबा केमिते भूली जेबी तम मन रे जति एते कथा थिला ताहले तमे मते जन्म दबा आगरे एतुडे सारे चंटी जेबी मारी देथिले भलो होइता जाई खूब जाई आलो तते पाइया पई तो बो मु केते दियो देवता पूजा करिछु ए कथा केही न जानले भी से मां भगवती जानिची मां के कौन कारण मंगल करे मु से कथा कहूनी बापा कि मोर मंगल अमंगल कथा चिंता करूनी मु खाली भाबुछी गोटे झियो को बुझेबा आगर ता मन को तमे काहे के बुझुना बापा जाने सुने काहे कि ताको तमे बनस्थ भीतर को ठेली दउछ तमे की ख्याति पाइबो बापा की जस तमे पाइबो चाही तमे भी बुझिलानी कि वो भी बुझिलानी चाही वो तो पाखरे थिली बोली केते अळी असटा करूथिली कंटा हे तो देहरे घसी होथिली आज तो कोड़ खाली करी चली आसी बोली तो खूब खुशी रे थिबु लोगो खूब खुशी रे थिबु खूब भलो रे थिबु मो माटा परा थाउ कांदनी बोलो मो कपाळ को आधरी मो जाउछी तो मनरु जाई को पासरी तबु नीलो बो पासरी तबु नी एरा केते घड़ी लागिव ना रूप एई परा पारिकुद गड़ ना आसी सान नाली रे पड़िलाणी केते घड़ी आउ लागिबो की मुदा पेंट हेइट दिसुची खाली नालियाटा पारी हे गले गल्ला आउ बापा कांदिनी रे माँ कांदिनी कांदी कांदी आखि मुह सब फुले सालुनी ए देख तो ससुर घर कहाँ देखा गलानी परा कांदना कांदना एते बोली बाबा झियर आखिरू देले लुह धार पोछी जेते परिताकू बुझांती बसिलो जाई बुझु नाही किछि जाई बुझु नाही किछि
ବରବେଶଟା ପୁରା ଜମିଯିବ। କଣ କହୁଛୁ ସୁଦାମ? ବହୁତ କମ ସୁବଳ କୃଷ୍ଣ ତ ଆମର ସାକ୍ଷାତ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ବନିଯିବ। ବାଣପୁରରୁ ଝିଅ ଆସୁ ବୋଲି ଦେଖୁନୁ ଗାଁ ଝିଅ ବୋହୁ ମାନେ କେମିତି ପଲ ପଲ ହେଲେଣି। ଆରେ ସମସ୍ତେ କହୁଛନ୍ତି ଝିଅ ସେ ନୁହଁ ମ ସାକ୍ଷାତ ଦେବୀଟେ। ଶୁଣୁଛୁ ନା ନାଇଁ ମ କୃଷ୍ଣ? ସବୁ ଶୁଣୁଛି ହେଲେ ନ ଶୁଣିଲାର ଅଭିନୟ କରୁଛି। ଆରେ ହେ ସେ ଦେବୀଟେ ହେଲେ ତୁ ଆମର କୋଉ କମ ଅଛୁ କି? ତାହେଲେ ରାଧାକୃଷ୍ଣଙ୍କ ଯୋଡିଟା ପୁରା ଜମିଯିବ ଆଉ। ହଠାତ୍ ତମଥର ବେଳ ଏ ନୁହଁ ସୁଦାମ। ଯାଅ ଦେଖ ଭୋଜି ଭାତ ବନ୍ଧୁବାନ୍ଧବ କଥା ଟିକେ ବୁଝ। ସେ ଚିନ୍ତା ତତେ କାହିଁକି ଲାଗିଛି? ଗାଁ ସାରା ଲୋକଙ୍କର ପାଦ ତଳେ ଲାଗୁନି। ତୋ କଥା ଆଗ ତୁ ଚିନ୍ତା କର। ମୋ କଥା ମାନେ? ଆରେ ହେ ନୂଆ ହୋଇ ସଂସାର କରିବୁ, ନୂଆ କୁନି ବୋହୁର ମୁହଁ ଦେଖିବୁ, ସେଇ କଥା ସେଇ ଚିନ୍ତା। ପୁଣି ଗୋଟେ ପଚାରୁଛୁ ତୁ କୋଉ କଥା? ଆରେ ସୁଦାମ କୃଷ୍ଣ ଆମର ଯେମିତି ଲାଜକୁଳା ନା, ବାଣପୁର ଝିଅକୁ ଦେଖିଲେ ଏକଦମ ଡରିଯିବ। ଡରିଯିବ ମାନେ? ଡରିବନି ଶେଷରେ ତା କାନି ଭିତରେ ସେ ଲୁଚିଯିବ ନା ଆଉ। ପଳେଇଲା ଲାଜେ। କିଏ କହୁଛି ମିଛ? ଏଣେ ଜଣୁ ପଚାରି ପଚାରି ମୋ ମୁଣ୍ଡଟାକୁ ବିଗାଡ଼ି ଦେଲଣି। ଯେ ଯୋଉମାନେ ବାଣପୁର ଯାଇଥିଲେ ତାଙ୍କୁ ପଚାରୁନ କଥାଟା ନିର୍ବନ୍ଧରେ ପକା ହେଇଥିଲା କି ନାଇଁ? କଣ କହୁନା ଜେନେ? ଓହୋ ଦଳ ବେହେରେ ତମେ କାହିଁ ଏମିତି ବ୍ୟସ୍ତ ହଉଛୁ କହିଲ? ପୁଅ ସାଡେ ଅଧା ବରବେଶରେ ବସିଛି, ଝିଅର ଦେଖା ନାହିଁ। ଲୋକ କହିବେ କହନ୍ତୁ। ଆଗରେ ନ କହିଲେ ବି ପଛରେ ବା ଟାଇଟ ହେବାରେ ଚାଲିଛି। କାନ ନ ଶୁଣିବା କଥା। ଲୋକେ କଣ କହୁଛନ୍ତି ପ୍ରଧାନ? କଣ ଆଉ କହିବେ? କହୁଛନ୍ତି ସତରେ କଣ ବାଣପୁର ଝିଅ ଚିଲିକା ପାର ହେଇ ଗଡ ଆଡକୁ ଆସିବ? ଆଉ ଦଳ ବେହେରାଙ୍କୁ ଭେଳିକି ଲାଗିଛି ନା ଆଉ। ଲୋକେ ଠିକ କହୁଛନ୍ତି, ଦଳବେରାକୁ ଭେଳିକି ଲାଗିଛି। ହଁ ହଁ ଭେଳିକି। ମଉସା ତମେ ବ୍ୟସ୍ତ କାହିଁ ହଉଛ ମଉସା? ହଁ ପୁଅ, ଲୋକ କାନ କୁଆ ସତ। ବାଣପୁରରୁ ଝିଅଟିଏ ବୋହୂ କରି ଆଣି ବୋଲି ସପନ ଦେଖିଲି। କାହାକୁ ନ କହି ସିଧା ଚାଲିଲି। ବୁଝି ବୁଝି କୁରୁପା ରଣସିଂ ଝିଅ ଯାଇକୁ ଠିକ କଲି। ଏଇଟା ଭେଳିକି ନୁହେଁ ଆଉ କଣ? ଓହୋ କଥାଟା ତାହେଲେ ଏମନ୍ତ। ହଁ ଜେନେ, ଏଠି କଣ କନ୍ୟା ମିଳିନଥାନ୍ତେ? ଗାଁ ଲୋକ ମତେ ନିନ୍ଦା କରୁଛନ୍ତି, କରନ୍ତୁ। ମୋର ବା ସେଥିରେ ଚାରା କଣ ଅଛି? ଖାସ୍ ସିନା ଭଗବତୀଙ୍କୁ ସ୍ୱପ୍ନରେ ଦେଖିଲି, ତାର ଯା ଇଚ୍ଛା। ମୁଁ ବା କଣ କରିବି? ଭଲ ଭାବ କି ମନ୍ଦ ଭାବ ଜାଣିଲା ପରିକା ମୁଁ କହୁଥିଲି ଏତେ ଦୂରରେ ବନ୍ଧୁ କରେନି। ହେଲେ ତମେ କଣ ମୋ କଥା ଶୁଣିବ? ଓହୋ ତମେ କେମିତିକା ଲୋକ ସେଇ କଥାଟାକୁ ଦୋହରଉଛ ତ ଦୋହରଉଛ। ଏବେ କଣ ହବ କେମିତି କହୁନା? ମଉସା ମୁଁ ଯାଇକି ଘାଟ ଆଡେ ବୁଲି ଆସୁଛି। ନାଇଁ ନାଇଁ, ମୁଁ ନିଜେ ଯିବି। ମୁଁ ନଜରରେ ନ ଦେଖିଲା ଯାଏ ମନଟା ବୁଝୁନି। ଚାଲ ଜେନେ, ଆସ ବଧାନେ। ଚାଲ ମଉସା ତମ ପଛେ ପଛେ ମୁଁ ଶଙ୍ଖୁଆ ପଠେଇ ଦଉଛି। ଆରେ କୃଷ୍ଣ, ଆରେ ବର୍ତ୍ତମାନ ମୁଁ ଦେଖିକି ଆସିଲି ପାହାଡ ପାଖରେ ନାଟା ଝିଲି ଝିଲି ହେଇ ଦିଶୁଛି। ସେଇ ନାଟା ନିଶ୍ଚୟ। ତୁ ଏତେ ବ୍ୟସ୍ତ ହଉଛୁ କାହିଁକି? ଲୋକଙ୍କ କାନକୁଆ କଥା ତୁ ମୁଣ୍ଡକୁ ନଉଛୁ କି କୃଷ୍ଣ? ଆରେ କୃଷ୍ଣ, ଆଜି ପରା ଦିନରେ ମନ ଭାଙ୍ଗି ବସନ୍ତିନି ଯେ। ତୁ ଏତେ କିଛି କହୁନୁ କାହିଁକି? କିଛି ନାହିଁ, ଭାବୁଛି ଖାଲି ସେଇ କଥା। ମଣିଷ ହାତରେ କଣ ଥାଏ? ଯାହା ଭାଗ୍ୟରେ ଯାହା ଥିବ ସେଇଆ ହବ। ମୁଁ ବା ଦୁଃଖ କରିବି କାହିଁକି? ନା ପାଣି କଥା ଟିକେ ଡେରି ହବ। ତୁ ମନ ଉଣା କର ନା କୃଷ୍ଣ। ଆମେ ଘାଟ ଆଡେ ପୁଣି ଯାଇ ବୁଲି ଦେଖି ଆସୁ। ନା କେତେ ବାଟରେ ପହଞ୍ଚିଲାଣି। ଚାଲ ସୁଦାମା ଚାଲ। କୃଷ୍ଣ କୃଷ୍ଣ ତୁ ଥା, ଦୁଃଖ କର ନା। ଦୁଃଖ କରନା।
ମୁକ୍ତ ଭଳିଆ କ'ଣ ଠିଆ ହେଇଗଲେ ଯେ ଟିକେ ବେଗି ବେଗି ଟିକେ କାଟ ମାର। ଟିକେ ବେଗି ବେଗି ଟିକେ କାଟ ମାର। ଏ ଗଣ୍ଡ ଟିକେ ପାରି କରିଦିଅ। ଦେଖୁଛ କେମିତି ଡଙ୍ଗା ତଳମଳ ହଉଛି। ଏଠି ଟିକେ ବେଗି ମାର, ତୋ ହାତରେ ଆହୁଲାଟା ଅଛି। କେତେ ଜୋରେ ପବନ ମାଡ଼ି ଆସୁଛି। मार बा टिके बेगी बेगी पारी करते। मार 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 ए गणटा पारी गले गला आ को कंटले पाऊ नहीं। तू सेमिति कहना रे पुआ टिके केमिति रे पारी करते। ए ना फासी आसी ना तू ना भगवत को सुनो ना रे पड़ीला जाई के बोलला हम पारी जा ए दे बढ़ा दियालो कातो पाऊ पापा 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 भरोसा बतासी करची आसिला ना नुहे भय करी एका पवन के पहाड़ जाइलो पिटी होई गला चुरी पिटी होई गला चुरी मेघ चाली गला मेघर बाटे से बतासी होइला धीर पड़ी गला खरा निर्मल होइल पानी हुए कळ कळ पानी हुए कळ कळ ଏମିତି ବସିଛୁ କଣ? ମୋ ଯାଇକି କୋଉଠି ଖୋଜି ଆଣିବୁ ଯା। ତୁ ବା କହୁଥିଲୁ କିଛି ହବନି ବୋଲି। କିଛି ହବନି ତୁ କହୁଥିଲୁ। ମୋ ଯାଇ ମୋ ଛୁଆକୁ ମାରିଦେବେ।
ଘରକୁ ଯାଇ ମୁଁ କଣ କହିବି? ଛାଇ ବୋଉ ପଚାରିଲେ ମୁଁ ତାକୁ କି ଉତ୍ତର ଦେବି? ଗାଁ ବାଲା ପଚାରିଲେ ମୁଁ ତାକୁ କଣ କହିବି? କେମିତି କହିବି ମୋ ଯାଇକି ମାର ଦେଇଛି ବୋଲି? ଯାଇ ଯାଇଲ ରାଜନ ଦେଖୁଛୁ ତ ମୁଁ ଯେତେବେଳେ କହୁଥିଲି ତୁ ବିଶ୍ୱାସ କରୁନଥିଲୁ। ଏବେ ଦେଖେ କି କଥା କିରେ ଇଏ? କାଳେ ବେଳେ ତ ଏ ପାହାଡ଼ରେ ଏମିତି ଦେଖିନଥିଲି, ଆଜି ଇଏ କି ନୂଆ ଘଟଣା? ତାହେଲେ ଇଏ କଣ ସେଇ ସୂର୍ଯ୍ୟ ବୁଡ଼ି ଗଲେ ନିଶବଦ ଯେବେ ହୁଏ ସବୁ ସଞ୍ଜ ବେଳେ ଏକା ହୋଇଯାଏ ଲୋକେ କହନ୍ତି ଲୋ ଭୁଲୁ ଯେ ଥାଏ ପାହାଡ଼େ। ନେତ୍ର ବହୁ ଥାଏ ଲୁହ ଦୁଇ ଧାର ଶୁଖି ଯାଇଥାଏ ମୁହଁ ହେଲେ ଠାରି ହାତ କାନ୍ଦି କାହାକୁ ଲୋ ନିବଟାଇ କରେ ଥୟ। ମା ମା ଚିଲିକାର ପ୍ରଳୟ କାଳରେ ତୋ ପ୍ରଜାକୁଳକୁ ଉଦ୍ଧାର କରିବା ପାଇଁ ପ୍ରାର୍ଥନା ଜଣାଇଲୁ ନା? ଚିଲିକା ମଝି ପାଳରେ ଜଳ ଦେବି ଯେ ସେ ମୋ ମଣି ଭାବରେ ଆବିର୍ଭୂତ ହୋଇସାରିଛି। ତା ନାଁ ରହିବ କାଳିଜାଇ। ଶୁଣ ବସ୍ୟ, ରାଜ୍ୟ ଶତ୍ରୁ ପରାହତେ ସହାୟକ ତୋତେ ସେହି କାଳିଜାଇ। ହଁ ମା। ମକର ସଂକ୍ରାନ୍ତି ଦିନ ତୋ ପୂଜା ପାଇବା ତ ଶ୍ରଦ୍ଧା। ରାଜା ଅବହେଳା ନ କରିବୁ କେବେ, ଦେବୀ ପ୍ରୀତ ହେବ ଜୀବନ୍ତ ସମାନ। ହଁ ମା, ମନେ ରଖିବି ମା।
निश्चय मन रखे, निश्चय मन रखे माँ। स्मरण रखिबु प्रतिवर्ष भाद्रव शुक्ल पक्ष सप्तमी तिथिरे मो सहित भेट अनुष्ठित हेब चिलिका पक्षरे। आज्ञा शिरोधार्य बा। तुरंत मंदिर कर निर्माण पहाड़ पर। हौ माँ, तो इच्छा निश्चय पूर्ण हब, निश्चय माँ। माँ धन्य माँ, धन्य धन्य तोर लीला, धन्य माँ, धन्य तोर लीला। नाउरी के उठो पहाड़ बटे से नाने गला बेड़े, हे नाने गला बेड़े आमे आपणार शुभ मनसिल, आमे आपणार शुभ मनासिल, हे जुहार करई थरे थरे, जुहार करई थरे, जुहार करई थरे। माँ काली जाई बड़ प्रत्यक्ष देवता, कोटि कोटि दंडवत, पहाड़र ना राई जे ख्यातलो, पहाड़र ना राई जे ख्यातलो, काली जाई पर्वत, काली जाई पर्वत।